कंचन इब्राहिमपुर हनाचे ओइलू हना चाहली हाले हनाचे ओइलू हना चाहली हाले सुनो ये हुआ के सट्टा हवाले नमरी पते खाओ टंगरी हजारी पाऊ खाओ भगरी रे नमरी पते खाओ टंगरी हजारी पाऊ खाओ भगरी हनाचे ओइलू हना चाहली हाले सुनो ये हुआ के सट्टा हवाले नमरी पते खाओ टंगरी हजारी पाऊ खाओ भगरी रे नमरी पते खाओ टंगरी हजारी पाऊ खाओ भगरी नमरी पते खाओ टंगरी कंचन इब्राहिमपुर हजारी पाऊ भगरी सबके नजर टिकल तोहर ही ओर रे पुराई बरतिया में मचल बाटे सोर रे पुराई बरतिया में मचल बाटे सोर रे सबके नजर टिकल तोहर ही ओर रे पुराई बरतिया में मचल बाटे सोर डोरी चोली के तनी हिस्सा रखाव डोरी चोली के तनी हिस्सा रखाव हो जवन धइले बारू चीजावा सिखाव नमरी पते खाओ टंगरी हजारी पाऊ खाओ भगरी रे नमरी पते खाओ टंगरी हजारी पाऊ खाओ भगरी मिक्स बाय स्टार डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार। कंचन इब्राहिमपुर नमरी पते खाओ टंगरी उठावा के लाली तोर बड़ी चटकारबा बिसन मनी तले देखाती कहियारबा रे छोड़ी किस उठावा के लाली तोर बड़ी चटकारबा कंचन ससंक ले देखाती कहियारबा पराकस के लहगे बोलाले जितेंद्र संजय के लहगे बोलाले हबी करम से तू देहिया टोआले नमरी पते खाओ टंगरी हजारी पाऊ खाओ भगरी रे नमरी पते खाओ टंगरी हजारी पाऊ खाओ भगरी हनाचे ओइलू हना चाहली खाली सुनो ये हुआ के सट्टा हवाली नमरी पते खाओ टंगरी हजारी पाऊ खाओ भगरी रे नमरी पते खाओ टंगरी हजारी पाऊ खाओ भगरी स्टार डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार।